नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत् नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी। हरे कृष्णा। आज एक धनची स्कंदाचे 90 अध्याय. ते अध्याय श्रीकृष्ण वैभव म्हणून तंतु कृष्णाला बायला तन्नी मंच विरह गीतस आम्ही गोपियाला गीत ऐकल्याची भ्रमर गीत ऐकल्याची आणि मुखारी वेणुगीत आणि तश पुरे उद्धवाक मंच गीत तश मस्त पुरे गीतस हे भागवतांत तंतु कृष्णाला बायल्यान मंच एक गीत ते म्हणता म्हणता हे धनची स्कंदाचे लास्ट अध्याय ते म्हणता म्हणता ऐकला रे भगवंता लील ऐकल्यार कसे जाता म्हणून एक फलश्रुतीन तू हे अध्याय एंड जाता फर्स्ट ते त्यांनी कसला गीत म्हणचे ताजे पुढे ते द्वारके आसिले बायले लोटू कृष्ण कशी खेळचेसिले क्रीड करचेसिले म्हणून सांगून हे अध्याय स्टार्ट जाता मागीर तो सोड मत्तान तांक जावची विरह तांणी कशी व्यक्त करता आसिले म्हणून सांगून मागीर फलश्रुती तशी कोणाले बुक असला रे धनची स्कंदाचे 90 अध्यायाचे बुक घेऊन बैसाची अनुवाद पळयत वचा कसला म्हणा रे यांची के हई टॉपिक ऍक्च्युली हाजी बगे उलोवच्याक पुरे मक काय योग्य ते ना ये भारी हई टॉपिक जलरी अनुवाद वेदव्यासान आमगेल खातीर भारी सुलभ कोण दिला शुकमुनीन आमक पुरो अर्थ जजमेंट के चिके प्रयत्न कोण मस्त हे कोण दिला जाल्यार हें पुरो हई टॉपिक आमकां कितले माथ्यावत म्हणून गोतना. आता कृष्णा कितली जन बायलो कोणाक सांगाची चॅटान घालयता अनम्यूट करयता कृष्णा कितली 16,108. 16,108 16,108 ಬಾಯ್ಲು ತಂತು आठ प्रधान बायल आशिल्लींची आणि वरलेले ते किडनॅप केलेले आशिल्ले त्यांनी तशी हे 16,108 बायले लोटू कृष्ण द्वारकेंतू तांगेल पुरो जन लोट रबिलो ಪ್ರತಿ ಏಕಕ್ಲೆಂಕ ಹೊಡೊಡೊಡೊಡೊಡೊ ಏಕ ಅರಮನ್ ಆಸಿಲೆ ಒಳ್ಳೆ ಬಾಯ್ರೆ ಅಂಗಡ್ ಆಸಿಲೆ तांक पूर एक फील्ड येत असेल म्हणारी कृष्ण तांगेलोटू असं म्हणून तांगेलोटू फुल टाइम असत असेल मागिरी ते अरमन वय काही साधारण अरमन नाही हंग ताजी पुराय वर्णन असं कशे आसिले द्वारके म्हण सांगून फर्स्ट श्लोक ते येता ते अरमन वय पुरे भांगर आणि रत्न वज्र पुरे घालून डेकोरेशन केले तसले चंद अरमने तशी फर्स्ट अंत द्वारक कश दिसतसिले म्हणून अंतो शुकदेव गोस्वामी परीक्षिताक सांगता असची लक्ष्मीपती ते कृष्णाक लक्ष्मीपती म्हणून सांगला कसला म्हणून चिक मागीर कळता लक्ष्मीपती सकल संपत्त जावन असेल तो म्हणारी ते नमुने संपत्तू सगळे भूमीर खंय दिसना सदना सोडला रे मागीर वय येद्दोळ दिसनी तसल नमुने संपत्त आसिले द्वारकेंतू पूरा बायलेंगेलोटो पूरे जनालोटो सुख संतोष रे आसिलो ते तांगेले बायले कशे आसिले की केदनाय अलंकृत जावन चंद जावन आसतासिले पोरने नैटी घालून आसनासिले गलीज जावन तोंड बरने चंद जावन केदनाय अलंकृत जावन नव यौवन जावन आसता आसिले कृष्णाक सेव करचे म्हण खुशी तशी तांनी भारी खुशखुशेरी नव यौवनांत केदनाय आसता आसिले तांनी तांगेले टेरेसारी हे खेळचे कसं बॉल खेळचे भायर येयल्यार प्रैवसी नान टेरेसार तांनी बॉल खेळताना मिंचू येयल्यार म्हणून दिसता त्या नमुने चक चक मारता आसिले तांगेले भांगर चक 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 मारता मिंच फ्री दिसता आसिले तांगेले
ते द्वारकाचे सने नगराचे सने हे रोड पुरा भारी चंद विस्कळ आसिले ते ताका सैन्यांतू एक राशी हस्ती आसिले कडेरी मस्त गॉड आसिल के मागिरी मस्त सैनिक सैनिक वय लायक वेशभूषण पुरा घालून अलंकृत जावन आसाची आणि तांगेल रथ वय भांगराचे आणि ते रथाचे सारथी असनवे तांनी भांगर पुरे घालून डेकोरेट करून जावन आसिलेंची ते तांगेले रोडा एकड तेकड फुल्लाचे रूक फूल ಸೊಳ್ಳೆಲ್ ತಸಲ ರೂಕು ಚಂದ ಹಂಕೆಲ್ಲ ಪುಂದ ಮೇ ಅನ್ಪುರ ದಿಸ್ನ ಮೇ ಫ್ಲವರ್ ಎಕಡೆ ತೆಕಡ್ ಪುರ ಚಂದ ते फूल पडले कुळे रोडार फूल पडलेले म्हणके वाऱ्याक शी पडतसील म्हणके फुला पावस शी दिसता तशी चंद रूक तान पुरा फूल सोडला कडे थंयची गार्डन थंय फुल्ला पार्क तोट चंद दिसतासिले तांगेल द्वारका तशी खंय पळयला थंय मस्त फूल पुरा आसिल कडेन पक्षी आणि चिट्टे पुरे मस्त असता तशी चंद पक्षीचे कलर बघ केन्ना ऐकत असता चंद चंद चिट्टे फूल पुरे चंद दिसतसले तशी ते ತಸಲ್ एक ದ್ವಾರಕೆಂತೂ ಕೃಷ್ಣಕ 16,108 16,108 बायल आसिले पुरा तितले बायलेंक कृष्ण एकलोची प्रियकर जावन आसिलो तो प्रति एकल्याकले ಒಟ್ಟು ಸನೆ ವಿಸ್ತೃತ ರೂಪ ಅಂತೂ ಪ್ರತಿ ಏಕಕ್ಲೆಲ್ ಒಟ್ಟು ತಂಗೆಲ್ ಅರಮನೆ ಅಂತೂ ರಬ್ಬುನು ಅಸಿಲು ते ಅರಮನೆ ಅಂತೂ अंगणांतू विंगड विंगड नमुने फूल दिला ते म्हाका कसं म्हणून गोतना ते तादन आसिल की ते संस्कृतान उत्पला कल्लार कुमुद आणि अंबोजा म्हणले विंगड विंगड कमला फुल्ला नाम असल कमलाचे फूल आसिल तसले तांका हे आसिल पॉन्ड तळे आसिल ओडोडोडोड तळे तांगेले कसने ಅರಮನೆचे अंगणात ಒಳ್ಳೆ तळे तांत पूरा नमने नमनेचे तावरे हे पुरे विंगड विंगड कलर जो विंगड विंगड ब्रीडाचे तावरते ते तावरेचे सुगंधयुक्त पराग त्या तावरे दकून भारी पण बळत असले तसं एक हे आसिले कसने तळे आसिले ते तळई आणि ते पुरे मस्त पक्षी पुरे पक्षीचे चिव चिव पुरे शब्द ऐकत आसिले तशी देव कसं करतसिलो ते तळे इंतू देवतसिलो खेळतसिलो तागेल बायलेलोटು पुरे ಕಡೆ ತೈ ಆಸಿಲೆ ನೈನ್ತು ಪುರೆ ದೇವಂತಸಿಲೋ ಕೇಳ್ತಸಿಲೋ ಜಲಕ್ರೀಡ್ ಕೇಳ್ತಸಿಲೋ ಹ್ಮ್ ದಶ್ಪುರ ಮಸ್ತ್ ಆನಂದ್ ಗೆತ್ತಸಿಲೋ ನಮ್ಗೆ ದೇವ್ ತೈ ಗಂಧರ್ವ ಪುರೆ ಹಾಗೆಲ್ खेळू जलक्रीड पुळोनु ಕೂಶಿ जावनु ತಂಗೆಲೆ मृदंग कडेरी ते कसने शिकोन असताना आनक आणि तसल पुरे वाद्य पुरे घालून भारी कुशेरी देवाक भजन करता आसिले कडेरी सूत ವಂದಿ ಮಾಗದ तानी पुरे वीण मारता आसिले आकाशारी पुरे तांगेल पुरे विंग तांगेल लोक ಅದಕ್ಕून देवा पळयतस देवा लील पुरा शिकेदने मेळना नव तशी तांनी देवाल पुरे स्तुती करताची वीण मारता आसिले कडे पद म्हणता आसिले स्तोत्र म्हणता आसिले तशी देवू तागेले राणयांगेलोटो जलक्रीड खेळतासिलो तदना हो कसं करतासिलो हसता हसता राणी पुरे तांगेला पिचकार आसिले ओड त्या पिचकारेंतू उद्दास करतासिले कृष्णाला बी पुस म्हणून कृष्ण कसं करतासिलो तागेलाग बी पिचकार आसा तांतू ते उद्दा बोर्नु तांगेल वैरी पुरे गಮ್ಮತ್ ಕೊರ್ನು ಪಿಚ್ಕಾರೆಂತೂ ಉದ್ದ ಕೇಳ್ತಸಿಲ್ಲ ತಶಿ ಹೇ ಪುರೈ ಕೇಳು ಪುಳಶ ಭಾರಿ ಚಂದಿಸಲೆ ಕಡೆರಿ ते राणी पुरा कश दिसता आसिले उदका खेळताना म्हणून तांची श्लोकांत आसपणे ते उदकांत तिंबिल राणी ड्रेस पुरा ओल्ले जावन तांगेले जांग तांगेले हड्दे पुरे दिसतासिले कडेरी तांनी मळ्ळेल फूल पूरे उदकांत एकड तेकड जावन आसतासिले कडेरी देवाल बೈ केस पूरे एकड तेकड जावन आसतासिले तागेले चंद गुंगूर केसू कಡೆ तांणी कसं करता आसिले देवाल हाता आसिले कृष्णाल हाता आसिले पिचकारी तांडूक म्हणून तो तांगेल वयर घालता आसतना उद्दा तांडूक म्हणून तांगे लागी कृष्णा लागी वत्ता आसिले
त्याने अनकोन कृष्णाला वच्चे आणि कृष्णाक पटोवन धरता आसिले. तशी तांका भारी खुशी जावन हसता आसिले. हसताना भारी चंद दिसता आसिले. तशी मस्त उज्ज्वल सौंदर्य ಅಂತೂ ರಾಣಿ ಪುರ ಮೆರವತ್ತ ಆಸಿಲೆ. ಅದನ್ನ ಕೃಷ್ಣಾಲೆ ತಗಲೆ ಫುಲ್ಲ ಮಾಳಸ್ನ ते फुल्ला माळाक राणी पुरे केदने कुंकुम हंग आणि हळद्याक घालून घेतात हंग घालून घेता आसले. तशी राणील पूर हळदे आसले कुंकुम कृष्ण तान्नी अशी पटोवन धरता कृष्णाक कृष्णाले माळाक पुरा लागत आसले. त्या पळोवचे तांके खुशी. हम्म तशी कडेरी कृष्ण ತಂಗೆಲ್ ಬೈರಿ ವಾಪಸ್ ವಾಪಸ್ ಶೀಶಿ ಉದ್ದಾಗಲ್ತಸಿಲ್ಲ ಕೆಲಪೊಂದು ಪಿಚ್ಕಾರೆಂತ ಉದ್ದಾಗಲ್ತಸಿಲ್ಲ ತशी तान्नी ಚಂದ್ಕೊಂಡ್ खेळतसिले उदकांत ताग हांग शुकदेव गोस्वामीन हे विवरण हे गजेंद्र एक कशी एक हस्तिले रायो सने विंगड हस्तिलोटू कशी खेळता तशी कृष्ण विंगड मस्त बायलेलोटू कशी खेळतसिलो म्हणून सांगून हांग एक उदाहरण दिवन सांगला. हे पळया हे शुकदेव गोस्वामी सांगतास परम वैरागी तो वेदव्यास बरयतासची तांक पुरे तांनी पुरे हे सांगतासची नारद मुनी ऐकतासची सूत गोस्वामी हे पुरे हंतू देवाला हे लीलेंतू कंचंतू काम प्रचोदनेना देवाक हे पुरे कसं नाही ताकाच तांनी पुरे हे पुरे ऐकून सांगून बरोवन तांनी पुरे सूख पावतसची काम प्रचोदने पुरे येना तशी ದೇವು ಅಶಿಗ ಉತ್ಕಂತು ಜಲಕ್ರೀಡೆ खेळत ಸಿಲೋ ತದನ ತನ್ನಿ ते उदकादकून खेळ जाल्ली कुडले ते भायर येतरी ते वल्ले अवंगले ते पुरे तांनी वापस उरून उंबण पुरा घालचिना तांनी ते कोणा दिवचे कोण तांगेल कमाई पद मात्र म्हणू वाद्य मात्र वाजून पुरे कमाई करताना तसं जनाक तांगेल ते पुरे अवंगल काणू दिवचे सिले तशी एक तांगेले रिवाज आसिले. तशी कृष्ण साक्षात कृष्ण तगेले भावाभिनयादकुन हम्म अभिनय नाटक कडेरी तगेले एक उल्लोचे एक रीती निमित्त आणि तगेले एक दोळ दोळ त्याने म्हणे चंद नोट तगेले ताने मक्का पळका म्हणते राणीक प्रदिसता तसल एक कुडी नोटा निमित्त कडे तगेले एक चंदाई हास्य तगेले एक हासು ते हासು त्या नमुने चंद आणि तागेले जोक्स हास्य संभाषण जोक्स हे पुरे खंडापटी चंद लीला विनोद हे पुरे एक नमुने चंद आणि तागेले ताणे तांका आलिंगन करचे हे पुरे ते राणीले हृदय अंतू केदनाय असतसिले इतले अशी राणील पूर हृदय कसने कृष्णान चित्त चोरान कंपला हे पुरे केदनाय पूरा राणी आम्ही पळय हे कृष्णाल बग्गे खाली ऐकूनची हे नमुने अट्रॅक्ट जाताची आणि ते पळयलेले साक्षात कृष्णाक पळयलेले साक्षात कृष्णालोटू खेळलेले उलयले ताणे तांगेल वयर पळयले तांक कितले मोठा अट्रॅक्ट जावन आसचे तशी ते नमुने तांगेले हृदय कंपलो कोण कृष्ण कडेरी राणी राणीयले मन अंतू कृष्ण मात्र तशी तांनी भारी एक आनंद परवश जावन आसतासिले पळया कृष्ण केदनाय आसना तो कडेन मध्येन तू हांग येवचे काही कुरुक्षेत्र वच्चे म्हण मस्त टाइम ना आसिलो तदन पुरे आणि मागीर वय केदन पुरे तो ना आसता तदन पुरे खंडापटी विरह जातसिल त्या राणयांक पुरे खंडापटी विरह जातसिल तशी ते तांनी हे देवालोटू आनंद परवश ते पावन आसताचे आनंद परवशाचे एक लेवल कसं असं ते तांनी पावन आसताची मागिरी तांनी त्या टायमार मूक जावन आसताची तांक केदना एक नमुने विरह भाव असता जे भावार्थान बरयला कसं म्हणारी चड खूश जाल कुडले एक नमुने विरह असत की कसं म्हणारी अयो हाण सोंड गेल्यार कशी म्हणून एक नमुने भय विरह गोपयांके आसिल ना तशी एक नमुने असता तकाची उज्ज्वल नीलमणी म्हळ्यार श्रील रूप गोस्वामी म्हणताच की प्रियस्य सन्निकर्षेऽपि प्रेमोत्कर्ष स्वभावत
या विश्लेषधियार्थिस्तत् प्रेम वैचित्र्यमुच्यते. प्रेमाचे परमावधीचे उपफल म्हळ्यार प्रियकरांले सानिध्य असल्यार वय म्हण प्रियकर लग्गी असल्यार वय विरह ताप जाता. विरह ताप म्हळ्यार लग्गी आस जाल्यार विरह भय तो वत मो सोंड गेल्यार कसं करचें म्हण एक भय. त्या स्थितीक प्रेम वैचित्र्य म्हण म्हणचे. हं? प्रेम वैचित्र्य तशी हे प्रेम वैचित्र्यान तू हे राणी आसता आसले एक आनंद परवश जाता आसले आनी तांकां एक भंय आसता आसले हो सोंड गेला रे हो ना जाला रे कशी म्हूण सांगून. तशी एक केदना देव नासता तदना तन्नी ते अरविंदाक्ष कृष्णाक पळोवन ध्यान करतची उन्मत्त जावन उलयता आसले. उन्मत्त म्हळ्यार कसं न्हय आतां केलो जण पियून तांगेले मन आसिल उलयताशी म्हणटा तशी. हांगा हांव हांगा पळयलेले कोड्यालांत भांगी उंडो म्हण दिताची व्हंकलीक. ते भांगी उंडो खावचे ते खाल्ली कुडले एक नमुने उन्मत्त जाता मात पुरे मद जाता. कडेन तांणी ते खाताना ते कसं करता आसना ते करगून वच्ची पसून तेंच करचे. एकलो थंय आशिल्लो तो भांगी उंडो खाताना चप्पल सोदिता आशिल्लो तो रात्रीभर चप्पल सोदिलो. तशी एक नमुने उन्मत्त ते ते भांगीचे ताजे पुरे जाल्यार हांगा खंयचे नमुने उन्मत्त म्हळ्यार आनंद परवशे पावन हೈ लेवल प्रेमाचे उन्मत्त प्रेमोन्मत्त तशी जाल्लेंच कोण बायलो कृष्णाले. कृष्णालो ते नमुने कुशेरी सुखारी खेळ घेवन आशिल्ले बायलो तो नटिल तदना तागेले उडगास करता करता मनांतू ते ऍक्च्युली विरह ताप असनव विरह असनव ते लागगी असची पशी चड लागगी. ते प्रियकर लागगी असल्यार कितले मोग असता ताज्या पशी चड विरहांत मोग असता. तशी तांणी ते विरहांतू देवाले उडगास करताची मस्त उलयता आसिले. ते कसं बरं उलयलेंची म्हण सांगून शुकदेव गोस्वामी म्हणटाची आयकया चंद कोन कान दिवन हांव तांणी कसं पुरो उलयता आसिलें म्हण सांगता. पळय आमगेल कसं भाग्य कृष्णाल बायल कसं उलयता आसिलें. कशी म्हणून एक्झॅक्टली सिटी शुकदेव गोस्वामी सांगता सची आम्ही ऐकत सची त्यादन पुरे व्हिडिओ पुरा ना रेकॉर्ड करून घालच्याक जाल्यार त्यादन पुरे श्रुती ऐकूचे. तशी कसं म्हणताची महिष्य ऊचुहू म्हण बायलो राण्यो राण्य सांगले राणी पुरा सांगता आसिले. कसं सांगता आसिले तुमकां पुरा दिसतलें कसं अशें पुरा सांगचे एक नमुने दाट दाटशी दिसता लांबक वळामक ते पर्यंत अनुभव ना. 1% 0.0001% आमकां अनुभव ना. हें कसं अशी म्हण दिसता जाल्यार हे पुरय सांगून तांणी पुरय आनंद पावता संची होडोड परमहंस तांणी पुरे आनंद पावता सच कसला म्हळ्यार ते आनंदाचे हೈ लेवलांतू उलयलेले तसले पुरे वर्ड्स. तशी कसं के राण्यो सांगताची ते पुरे पक्षी येत असता तशी प्रत्येक तांकां पळयल कुळ्ळे ते तांगेल म्हणके म्हण दिसता. आतां तांकां पक्षी येयल कुळ्ळे दिसता ओ पक्षी तू वय मस्त विरह अनुभवसितस आमगेल म्हणके अश्व तश्व ओ कमला फुल्ला ओ कसने समुद्रा म्हण सांगून तांणी आसिलेला पूर उल्लोचे तांणी लेखचे तांणी वय आमगेल म्हणके कृष्णाल विरह हे करतासची फील करतासची. तशी फर्स्ट तांणी उल्लोच कसं की पक्षी कुररी पक्षी ए कुररी पक्षी तू तू वय शोक तप्तव म्हण ते एक पक्षी येवन बेसिले ताका ते पक्षी लागवी तशी निमित्त तू वय शोक तप्तव आत रात्री जाल्ला खंयकी लिपोन बेसून आमगे देव निद्दला म्हळ्यार थंय खंय ना द्वारकेन खंय ना खंयकी चमकला खंयकी वचून तो निद्दला लिपोन आमकां सांग न्ही जाल्यार ए पक्षी तू मात्र न्हीद येनाशी आनीक जागी आस मो रात्री जाल्यार वय कसं लाक तुगेल हृदयंत वय तुगेल हृदयांत वय ते कृष्णाले लीला विनोदाच पुरे उडगास येतस तुगेल हृदय भग्न जाला ते उडगास काण काण कशी
म्हणून कुररी पक्षी लगी ताने निमगी तस म्हणा तांगेल भावंते तांगेल हृदय बग्न जल्ला तनका विंगड पुरे पळेल कुळ तक त्यावे तशी फील करतस वा म्हणून दिसचे दिसतानी उलोचे पक्षी लगी तुगले हृदय बग्न झाला वा तू काही कसला नी देनी म्हणा तंक नी देनी देवाले उडगासकोन बेसलांची म्हणून सांगून तशी तांगेले भावाचेच प्रतिबिंब प्रति एकंतू तांणी पळयत असलेची म्हणून श्रीला विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर सांगताची हम्म कडेरी तो तांणी विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूरांनी काही सांगताची ते कसं ना विरह तापंतु पक्षी की आम्ही की मस्त संकट पावतसची जाल्यारी कृष्णाक एक थोडे पुणी केअर घेवचे म्हण एक बुद्धी असेल म्हण जाल्यारी ते तुगल की आमगेल की पुढे कसं ना चिके केअर घेत आशिल्लो आरामेर खंय की लिपून बसून निदना आशिल्लो म्हण ताजे कसं ना अर्थ तो आमक का आमगेल वयर बगी काय केर घेना खंय की वचून आराम निद्दल आमक पळंगा न्हीद येना तागेले आलोचना म्हण हम्म तशी पुररी पक्षी कानिक सांगताच के विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर सांगचे तांगेल कमेंट्री तो कृष्ण तुगल विरहता पायकुनो संतैसिता म्हण लेಕ್ಕುನು का कस असल पुरे जायना कसं ने तशी पुरे लेखलं म्हण जाल्यारी ते पुरे तू काण घाले ते पुरे विसरे तशी पुरे तो करेना म्हणून सांगता तशी कुररी पक्षीला उरलेले राण्यो नेक्स्ट चक्रवाक पक्षी अनेक पक्षी हम्म हे बडपाई चक्रवाकी तू दोळ मुचितर दोळ मुचितर वय रात्री सगळेची ते देवाल कतीर तू दोळे उद्दा काढतस तुवा तुक वय देवाल आमगेल म्हणके ते अच्युताल दासी जावन तागेल पादस्पर्शान तू पुनीत जलले ते होमाले तुगले ಮತ್ತೆ पंतीक घालका म्हणून आशिवे म्हणून चक्रवाक पक्षीला निमगित म्हणून तांका आशी तांक ते देवाले देवाल फूल मळका सने म्हण आशी तांका नीद येताना तांक दोळे उद्दा येतस देव ना म्हणून सांगून म्हणून तांणी चक्रवाकीला निमगुचे तुक तश्व्या म्हणून सांगून ನೆಕ್ಸ್ಟ್ ಅಂತೂ ಸಮುದ್ರಲ ನಿಮ್ಗಿತ್ತು ಸಾಗರ ते द्वारके ಸುತ್ತು ಸಾಗರ್ ನವ ते सागरा समुद्र तू कसं नाही रात्री फुल निद्दा नशी नीद खेळणू आणि काही पाळ हाडतस वैर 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 पाळ येतस तू कसं नाही नीदे ना निद्दे प्रॉब्लेम की तुगल वै हृदय लांछन आमगेल वरी कंपला देवाना हृदय लांछन लांछन म्हणरी ते देवाक मात्र चितसल एक दोन स्पेशालिटी असं ते सागरा दाखवून आयले समुद्रा दाखवून समुद्र मंथन करताना क्षीरसागरा दाखवून त्यांनी हे समुद्र पळून क्षीरसागरा चुडगास करत असायचे आणि सांगता ते देवाक समुद्रा दाखवून कसं म्हणलेलं लक्ष्मी आणि कौस्तुभमणी हे दोन्ही क्षीरसागरात ते मंथन करताना म्हणलेले ते तो धारण करता लक्ष्मीक श्रीवत्स म्हणून सांगून एक लांछन असं ते लांछन तागेल हरदेर मात्र आणि श्री लक्ष्मी आणि कौस्तुभमणी म्हण एक म्हण असं ताका एक नेकलेस घालून ते ताण मात्र देवान मात्र घालचे तसं कसं ते कसं ना हृदय लांछन कसं नाही ताणे अपहरण केला वा म्हणा तुगेले हृदय काढला वा म्हणून सांगून निमगीता त्या हृदय लांछन ताण घेतला ना देवान घालून घेतली निमित्त ते तुक वापस जाऊ का ताण वापस दी म्हणून सांगून तू बारी हताशेर असवा म्हणून सांगून तशी तांका देवालयाची आलोचना तश म्हणारी तांतू कमेंट्रींत कसं म्हणून सांगताची श्रीधर स्वामी श्रीला श्रीधर स्वामी कसं म्हणून म्हणताची कमेंट्रींत म्हणारी सागराक लक्ष्मी आणि कौस्तुभ भगವಂತ हृदयंतू घालेल तवक म्हणरी भगवंता ते हृदय लांछन घालून घेतील तसले भगवंताक पळो का म्हणू तांक तवक जातस ते राणीले इच्छे तिथले नाही
ಭಗವಂತನ ತಂಕ ಪೊಟೋನ್ ದರ್ಲೆತದನ ದೇವಾನ್ ಪೊಟೋನ್ ದರ್ಲೆತದನ ತಗೆಲೆ ಹಡ್ದೆಂತು ಹಂಗೆಲೆ ಕುಂಕುಮಾಚೆ ಹಂಗೆಲೆ ಹಡ್ದೆ ಗಲ್ಲಲ್ತೆ ಕುಂಕುಮಾಚೆ ಗುರ್ತು ತಂಕ ಪೊಳೋಕ ಮೊಣಾಶ್ ಜತ್ತಸ ಮಳ ದೇವಾಲೆ ಹಡ್ದೆ ಚುಡ್ಗಸೆತ್ತಸ ಲೆಡ್ ಲಾಂಛನ ದೇವಾಕ್ ಪೊಟೋನ್ ದೊರ್ಕ ತನ್ನ ತಂಗೆಲ್ ಕುಂಕುಮ ದೇವಾಕ್ ಲಗ್ಗಿಲ್ ತನ್ನಿ ಪೊಳೋಕ ಮುಳ್ ಸಂಗುನ್ ತಂಕ ಉಡ್ಗಾಸೆತ್ತಸ ಅತ್ತ ಕುರರಿ पक्षी जल्ले चक्रवाकी पक्षी जल्ले सागर जल्ले समुद्र अत्त आम्ही पळयताची चंद्र चंद्रा लागी ही उलयता राणी उलयताची हे चंद्र क्षय ರೋಗ ಇಲ್ಲ ते चंद्राक क्षय ರೋಗ येऊन तो अब ಕೆಲವು दिवस पाड्या बसान असतं तशी तू कसं नाही क्षीण झाला कसं सपूर झाला क्षय रोग येऊन तुका कितले सपूर झाला म्हणा रे तुगल किरण ಅದಕ್ಕೂನು कसं नाही हे काळोख समेत वच वच्चित असेल तुका एक शक्ती ना तिथले वे किरण दिवचित असेल शक्ती ना अशक्त झाला तू तू समेत आमगेल म्हणके त्या मुकुंदान कृष्णान दिलेले भरवसे सोनो विसरनो मूक जलावा कसं झाला त्या नमने वीक वे पुरा विसरलावा म्हणून सांगून सदना तैलायक थंड वार येत असत तानी त्या वाऱ्याला गे उलयताची हे मला या मारुता वारे तुक्का अप्रिय जावच असेल आम्ही कसं केला रे कसं केला तू कसं आम्ही कसं केला म्हण तू आमकाशी बाद दितस कसं इतली लायकून वार येतस आमका कसं नाही आमगेल हडते फस्टची कृष्णाला कामाचे आलोचना ताजे वैरी तू अशी वारे हे करता येणार आमका जोर कृष्णा उडगास येत्र मी कसं केला म्हण तू आमका अशी वारे येऊन आमका बाद दिता उडगास चढ करेसिता म्हणून वाऱ्या लागे बाई उलयताची आता तांक दिसता मोड मेघ मेघा मोडा म्हण सांगून उलयताची तू ते श्रीवत्स लांछन घालेल तसे ते कृष्णाक भारी इष्ट रे तका ते कृष्णाला बಣ್ण कसं मेघ श्याम वर्ण तू मला भारी इष्ट कसं आमगेल म्हणके तू वै तगेल वैरी भारी प्रेमबद्ध तू वै तगले ध्यान करत असतव तक तू इष्ट तू काही तो भारी इष्ट व तू काही तू वै तगेल मोगात पडलाव तुगल तगले ध्यान करत असत रे मोडा म्हण निमगिताची तुगल हृदय समेत आमगेल हृदय म्हणके कसं नाही तव कांतू तळमळ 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 जातस वा केदन येता तो म्हणून सांगून राखतस वा तू वय आमगेल म्हणके तत्तवळ ते तेव्हा कुडगास कोरनो दोळे उद्दा काढतस वा ते कृष्णा लोटू असताना आशिले ते खुशी आता आमका दुःख हाडतस रे म्हणून सांगून ते मोडा लागे बाई ते राण्यो उलयताची तशी आचार्य ह्या श्लोकाक म्हणताची कशी मोड श्रीकृष्णाल मित्र जावन तक्क मोड मित्र जावन आशिल्ली मित सूर्याले प्रखर जावन आशिल्ले किरण येता असताना म्हणा दनपारपुरा मटा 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 वत असताना मोड ते वत आड करता तदन तक्क वत लागना तशी मोड कृष्णाल फ्रेंडशी करतसिलो म्हणून सांगू प्रामाणिक हितैषी कसं नाही एक्सपेक्टेशन नाशी कृष्णाक वच लागूनच म्हणलं तागेले खुशी कतीर कसं नाही म्हाका हें दिवका तें दिवका हें मेळका रेकॉग्निशन मेळका ताण पळोवका तश पर ना एक्सपेक्टेशन ना अशी प्रामाणिक जावन मोड कृष्णा सेव करतसिले तशी तू कृष्णाक चांग जावका म्हण सांगून केदनाय तू लेखत असतना तशी तू निरंतर जावन ध्यान करत असतना म्हण सांगून तांणी मोडाला उल्लोचे आणि तांणी म्हणताची मेघ म्हळ्यार ते मोड ताका बेजार जाले कुडले रडचे म्हळ्यार पावस येवचे मोड तत्तवळी बेजारी रोवण पावस येत असतना तशीची कृष्णा वैरी त्या नमुने आसक्ती दवरची वै चांग न्ही तितली रोवणुका म्हणून राण्यो सलह दित सचके आचार्याले कमेंट्री म्हणाली तत्तवळी पावस येत असत ना मोडा तू रडतस वा कृष्ण दिसानाशी तितलशी
तत्तवळी कसं कृष्णाला वैरीची आसक्ती दवरची चांग नाही म्हणून राणी सांगता सची मागिरी कोगिले मधुर कंठाचे कोगिले लगी उल्लैताची हे कोगिले तुगले ध्वनी कितली चंद म्हळारी मेल्लेली समेत उठो नेवका त्यान म्हणे चंद परमानंदकर तुगले कसने ध्वनी तशी तू कसने कसं स्वर घालतस म्हणारी आमगेल देवान आमगेल कृष्णन आमगेल प्रियकरान कसं नाही म्हणले तसले ध्वनी तरंग तू म्हणतस तशी तुक खुशी करच्या का मी कसं कर का सांग म्हणून सांगताशी धैकोन वगवगी सांग तू खुश करच्या का मी कसं कर का खडे पर्वताला उलयताची फळे पक्षीला जल्लाय चक्रवाकी पक्षीला जल्लाय कडेरी समुद्राला जल्लाय चंद्राला उल्लेलाय वाऱ्याला उल्लेलाय मोडाला उल्लेलेंची कोगिलेला उल्लेलेंची ಅತ್ತ ಪರ್ವತಲಗೆ ಹೇ ಕೋಗಿಲೆಲೆ ಕಸನೆ ಅಂತೂ ವಿಶ್ವನಾಥ ಚಕ್ರವರ್ತಿ ಠಾಕೂರ್ ಅಲ್ಲಿ ಕಮೆಂಟ್ರಿ ಕಸಸ್ ಮಾಡರಿ ಕೋಗಿಲೆಲ್ ಗಾನ ಭಾರಿ ಚಂದ ವೈ ಜಲರಿ ते कृष्णाल राणी अंक ते पद कृष्णाला उडगास चड हाडेसित असिले तांक ते इष्ट जावच पशी चड कष्ट जात असिले कसलं म्हणत त्या पदा निमित्त तांका चड उडगास येवचे निमित्त कष्ट चड जात असिले म्हण सांगून तांगेल विरह ताप चड जात असिले ते कोगिलेल पद ऐकून म्हणून कमेंट्रींत आचार्य सांगताची आत तांनी उल्लेतांची गुड्ड पर्वत पर्वताला तशी पर्वताला कसं म्हणताचे हे पर्वता उदारशील उदारशील पर्वता तू तुम्ही चमकनाची काही वचनाची उल्लयनाच वय चमकू काही जायना तुमका उल्लोचक वय जायना तुम्ही भारी कसकी एक महत्वपूर्ण जल्लेल विषया ಬಗ್ಗೆ आलोचन करतस की म्हणणा हम्म की तुम्ही आमगेल म्हणके वसुदेवाला कसने मोगा पूत कृष्णाला पाद तुमगेले हडदे बैर दवर का म्हणू आकांक्षेर सव पर्वताक निमगुचे तुम्ही त्या कृष्णाला चरण तुमगेल वैर दवर काम हडदे म्हणून कसला म्हणला त्या पर्वत अशी अशी शेप असणं पर्वताक समुद्र वसने देवी पर्वत स्तन मंडिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शम क्षमस्वम सकाळी सकाळी म्हणतात ना हॉटेल पुढे पर्वताक स्तनाक होलसिला तशी त्या पर्वताक निमगು चमगेल मणकेची तुकवई कृष्ण चरणारविंद तुಕ್ಕ कसने तू लक्का म्हण आशस्व म्हणून सांगून निमगिताची मागिरी नईत लागी उलयताची नई त्या नई सागराला पत्निके समुद्राच्या बाईल नई हे सागरा पत्नी नई तुमगेल तळई पूरा आटून गेला मो कसं ना तुम्ही फुल आटून वचून तुमगेल कमल संपद म्हणारी ते तळेन पुरे मस्त कमल असेल ना कलर कलर चंचन पोंबळाच पुरे कमल ताची पुरे संपद समेत नाश जाऊन गेला मग सुकून सुकून गेला मग उद्द आटून तुमका त्या कृष्णानं मधुपती कृष्ण तांतु कृष्णाला नाव कसं दिलं मधुपती कृष्ण प्रिय वल्लभ तागेले कसने प्रेम भरीत जावन ताण अशी अशी म्हण तागेले एक दोळ्यान तो त्या पोळच असेल नोट असेल ना त्या पुरा नाशी तुम्ही झुकून गेल्यांची वा पुढे कृष्ण केळत असेल तसं त्या तळई आता त्या कृष्णाला पाद धुळीना कृष्णाला त्या नोट नाशी तुम्ही सुकून गेल्यांची वा आम्ही वय तशीची म्हणून ते राण्यो त्या नैक त्या तळईक पुरे सांगताची तशी आणि मिळता हंस हंसाक म्हणताच हे हंसा स्वागत हंग बैसाची बैस हंसा म्हणून गे दूध पी तू आमका कृष्णाल समाचार सांग खंय असतो कसं करत असतो तू तागे दूत म्हणून मग गोतस ते अजित जल्ल तसले कृष्ण आरामेरस्व तो भारी एक मोसगार तो तो आमका एक वचन दिला ते ता कुडक असस की
आमक उडगसस ताक उडगसस की वचन दिला म्हण सांगून आम्ही तागेल कतीर तो खंय अस म्हण सोदून थंय कसं लावच का जाव का जाल्यार ताणे येव का बस आमगेल पुरे आस आकांक्षा कसं अस म्हणून वचून तुगेले ते कसं कृष्णाक सांग ताका एक पंता लक्ष्मीक सोण हांग घेवच्या सांग ताणे कसं लेखलं लक्ष्मी मात्र नन्नी भक्त व्हा आम्ही पुरा नाही व्हा म्हणून हंसाला उलयताची तकाची विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर हे राणी आणि हंसाला संभाषणे हे आता म्हणलेलं तसले संभाषणे रूपार बरयताची कश की फस्ट राणी निमगीताची हंसा ते अजित जालेले भगवंतू आमगेले कृष्ण देव सौख्यस्वा निमगे ताका हंस म्हणते नाही प्रिय वल्लभे जावन आसिले तुम्ही नाशी तो कशी आरामेर असता कशी पुणी सौख्यार असतालो सांगाची ताकाची राणी म्हणतात की जाल्यारी ताणे आमक वचन दिला त्या रुक्मिणीक एस्पेशली ते ताका न्ही की उडकस बिनी आस की कसं वचन म्हळ्यार अरवत्ताचे 60th चॅप्टरान तू 55th श्लोकांत ताणे एक वचन दिलेलं असं कसं म्हळ्यार तुगेल तितली प्रिय जाल्यार बायल म्हाका कोणेय ना रुक्मिणीक सगळे पूर अरमने तू तुगेल तितली प्रिय जाल्यार बायल म्हाका कोणेय ना म्हण सांगिले ताक उडगस बिनी आस की म्हण सांगून हंसाक निमगिता राणी तदना तो हंस म्हणता ऍक्च्युली ताक तो तत्तवळी उडगस करत असता तुमगेल वे उडगस येत असता ताका म्हाका पेटयला तुमगेल उल्लोच कतीर तुम्ही पुरे तागेला येवन तागेल सेव करकाकी तागेल भक्ती सेव करकाकी येयाची वचा म्हणून सांगता तदना राणी म्हणताची हं ताणे हंग आमगेलोट येऊन रब्बूक इष्ट ना जाल्यार आम्ही कसं हंग दकून थंय तागेलोट वचून रबका जाय जाल्यार ताणे येव का आम्ही तागेलो वचून रबची नाही ताका आमगेलोट येवचें इष्ट ना खंयकी वचून आरामे निद्दला म्हणून ताकाची हंस म्हणता नाही हे करुणासागरी तुम्ही नाशी तो भारी कष्टार अस रे अस भारी कष्टार अस तक्क हे आपत्ता दाखवून कशी पार करेत संकष्ट दाखवून तागेले कशी हाडेत भायर तकडे रे तांणी म्हणताच की राणीपुरे आयक तक्का हांग येवचे सांग ताण येवकाची कसला म्हळ्यार आमका कसं खंय वचक साध्य ना ताण येवका ताका ती हंस बाय सरता ताका ती राबरे राणी म्हणताची राबरे एक निमिष राब हंगाची ताका हंग येवचे सांग जाल्यार येताना लक्ष्मी आपण अडची नाका लक्ष्मी नाश येवका कसला म्हळ्यार ती लक्ष्मी केन्नाय ते कृष्णाक नारायणाक तागेलोटू तिगेलोटूच धवन घेवन आमक पुरा मोस करतस ती एक लक्ष्मी ती घेवन येवची नाक म्हण तो एकलो येवका म्हण सांग म्हण ताका हंस म्हणता हे तुमक गोत ना मा लक्ष्मी भगवंताला एक अनन्य भक्ते म्हण सांगून भगवंताक ती सोण आसता जायना गोत ना मा म्हणता हो हे सगळे प्रपंचांतू एकली अनन्य भक्ते वे आम्ही पुरा नाच वे आम्ही पुरा देवालय उडगस कर नाच वे कसं ते म्हण सांगून राणी हो हंसाक बिश्टयता अशी कन्वर्सेशन तांगेला मनाचे अशी हे राणी आल्या विरह गीते कुररी पक्षीला उरलेला चक्रवाकी जाल्लाय समुद्र जाल्लाय मोड जाल्लाय मागीर अं, अं, कोगिले जाल्लाय कडेरी चंद्र जाल्लाय वारी जाल्लाय मागीर पर्वताला उरलेला कडेरी नैंत लागेनी तळईला उरलेला मागीर हंसाला उरलेला अशी तन्नी ತಂಗೆಲ್ भाव पुरे विंगड पळयलेले पुरे त्याचे प्रतिबिंब पळयत असले तांगेल भावा म्हणके तांनी वय अनेक तांनी वय मस्त फील करता सची म्हणल्याक अशी जाताना शुकदेव गोस्वामी सांगताची अशी प्रेम परवश जावन वर्तिस्तची हे पत्नी पुरे असणं तांक गोतनाशी जीवनाचे परम गुरी पावल्यांची म्हणा कसं म्हणा री जीवनाचे एक
ध्येय कसं म्हणारी देवाले त्या नमने कृष्णा कॉन्शियस झाले ನೀತ್ತಯ್ಯನ ನಮ್ಮನೆ ಕೃಷ್ಣ ಪ್ರಜ್ಞೆ ಅಸುನು ಅಂಗಿಕ ವರ್ಡ್ ಅಸ ಕ್ರಿಯಮಾಣೇನ ಇತಿದೃಶೇನ ಭಾವೇನ ಕೃಷ್ಣೇ ಯೋಗೇಶ್ವರೇಶ್ವರೇ ಕ್ರಿಯಮಾಣೇನ ಮಾಧವ್ಯೋ लेभिरे परमाम गतीम क्रियमाणेन म्हणरी अशी वर्तन करता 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 त्यांनी परम सुख पावल्यांची परम ध्येय पावल्यांची परम गुरी पावल्यांची कृष्णा कॉन्शियस फुल्ल तशी आचार्य जीव गोस्वामी प्रकार कसं की गोस्वा हे क्रियमाणेन म्हणाले ते प्रेझेंट टेन्स वर्तमान वर्तमान पद हे पास्ट टेन्स नाही त्यांनी फुल टाइम कृष्ण कॉन्शियस असेल्यांची आणि त्यांनी ಕೂಡ್ಲೆ देवाले शाश्वत धाम पावल्यांची ते अनेक एक काणी असनव जगत कृष्णान तागे ಲೀಲೆ ಎಂಡ್ ಕೆಲ್ ಕೂಡ್ಲೆ ದ್ವಾಪರ ಯುಗಚ ಲೀಲೆ ಎಂಡ್ ಕೊಂತ ಕೆದನ ನಿರ್ಗಮन जत्ता तदन अर्जुनाल रक्षणे पूरा बायल आसिलेंची कडे त्या बायल्यांक किडनॅप केल्या त्या किडनॅप केलेलं कोण आहे गोचवा कृष्णानाची कृष्णान किडनॅप कोण तांका ಕೂಡ್ಲೆ शाश्वत धाम दिल्ले म्हणून सांगेल असं तशी एक तांगेल ते स्थिती भावोन्मत्त स्थिती प्रेम परवश स्थिती एक निराकारी योगी जो कंचे योगी कितले ध्यान कर तपस कर कसं कर नाही तांक मेळनातील तसले परिपूर्ण स्थिती प्रेम भक्तीचे परिपूर्ण स्थिती हे बायलो पावताची परिशुद्ध प्रेमात पण जावन आशिल्ले म्हणून श्रील विश्वनाथ चक्रवर्ती त्यांनी तांगेल कमेंट्रींतू सांगताची तशी हे दिव्य भगवत प्रेमांतू प्रेरित जावन आशिल्ल्याची तशी जावन हांगेल शरीर वय शाश्वत दिव्य शरीर मेळ्ळे तांकां ज्ञानानंदमय दिव्य शरीर जन देवाला आलोचन करता करता कण कण शरीराचे कण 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 दिव्य जाता तो संत तुकाराम असिल नव तागेल वय तो कंचिन नमुने कीर्तन कोरनु जप कोरनु भजन कोरनु देवाल ಬಗ್ಗೆ सांगून सांगून तागेल प्रति कण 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 कसने ट्रान्सेंडेंटल दिव्य जावन तो तागेल देह समेत त्या देह कसने भौतिक देह असेल वचून दिव्य देह जाऊन देह समेत तो देवाल वैकुंठ धामा वच्चे सीन पूरा जन तई असेल उपस्थित असेल पूरा जन त्या देवाल गरुड पडेले हा आणि चर्ची पडेले वच्ची पडेले तशी त्या नमने पवर असं आमगेले भौतिकाचे प्रत्येक काणून वतते प्रत्येक पाप मात्र नाही कर्म मात्र नाश नाही कण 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 क्लिअर जाता पुढली क्लास ಅಂತ आम्ही ते जनाबाईल पडेला त्या जनाबाईल वय कण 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 क्लिअर जाऊन तीन लाटूच असेल ते दांती समेत विठ्ठला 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 ते असिले ते शेणाचे कुडको ते कांबो ते पुरे विठ्ठला विठ्ठला म्हणून वैब्रेट करत म्हणारी आलोचन करा त्या नमुने त्यांनी जप करून असताची त्या नमुने त्यांनी देवाला कॉन्शियस असताची त्या नमुने आम्ही लागताची आम्ही कृष्णा कॉन्शियस मुवमेंट आम्ही कृष्ण प्रज्ञा आम्ही ಒಳ್ಳೆ भक्त काय ना तांका पुरा कंपेअर केला कसं नाही ना तशी हे पुरे ऐकून कितली खुशी जात पण ह्याची तशी हे पुरा प्रेम वैचित्र्य आता मी त्यांनी प्रेम वैचित्र्यावर उरलेलं भावोन्मत्त जावून कसं उरलेलं म्हणून सांगून आम्ही ऐकल्यांची आमक काही अनुभव करते सली या पुरे जाये ना तशी आम्ही विंगडान अनुभव केलेला ಅಥಾರಿಟಿವ್ ಸೋರ್ಸ್ ಅದಕ್ಕೂನು ಶುಕದೇವ ಗೋಸ್ವಾಮಿಲೆ ಮುಖಾರವಿಂದ ಅದಕ್ಕೂನು ऐकूत तसं एक भाग्य मिळेल अशी असंख्यात पद सांगतात त्यांनी असंख्यात रीती प्रभूले गुणगान करताची तशी हे देवाले गुणगान ते कित्येक गुणगान करताना कितले तंतू ताळा मिस्टेक असो रागा मिस्टेक असो ग्रामर मिस्टेक असो प्रति एक मळ्ळ वर्ड वर्ड मिस्टेक असो जला रे ते मिस्टेक देव पळयना कोण म्हणजे हे नारदान वेदव्यासाक म्हणजे 1:5:11 तद्वाग विसर्गो जनताग विप्लवो अस्मिन् प्रतिश्लोकम अभद्रवत्यपि प्रति श्लोकांत अभद्र चूक असल्यार वय वाढना त्या देवाक पावता आम्ही लेक्चिनो यो माक श्लोक वचचे ना तप्पू जत्ता
तप्प जल्लार बाई वाडना श्लोक श्लोक वर्ड वर्ड तप्प असल्यार बाई वाडना आमगेले भाव मात्र पळयताणे आम्ही श्लोक कसं वाजिले पळयच ना भावग्राही जनार्दन तो भाव पळयताणे तुका खंयचे कसं नाही सीनियर जल्ला जूनियर जल्ला संगीत येता ना म्युझिकल इन्स्ट्रुमेंट येता ना कसं नाही पळयना तक्क जाव कसेले भाव मात्र तशी तागेल असंख्यात पद्यारी असंख्यात रीतिरी तागेल गुणगान केला त्या गुणगानाला श्रवण केलेल मात्राक कोणी त्या देवाल वयर आकर्षित जत्ताची ಎಸ್ಪೆಷಲಿ ಪಳೆಯ ಹೇ 26th ಶ್ಲೋಕ 26 ಶ್ಲೋಕನ್ ಪಳೆಯ ಕೋण चड अट्रॅक्ट जाता बैल मनशे चड अट्रॅक्ट जाताच त्या देवाले लिहिले तागेले भजन तागेले पद ऐकून बायल मनशे एस्पेशली चड अट्रॅक्ट जाताची तशें असताना नॉर्मली आमगेले तसले खाली त्या देवाले ऐकूनच तो तशें म्हणून ताण शिलील केल्ले म्हणून धनची स्कंदा ते ऐकूनच आम्ही इतले अट्रॅक्ट जाल्लेंची त्या देवाक साक्षात पळयलेले तसले ते राण्यो ते गोप्यो ते यशोदा रोहिणी तन्नी पुरे खंयची नमने उन्मत्तारी आसच्या पुरो खंयची नमने तांगे आकर्षण आसच्या पुरो म्हणून निमगीतस कಡೆ ब्रह्मांडाचे गुरु जलले कृष्णाले शुद्ध प्रेमान तू परवश जावन असेल ते स्त्रीय तांनी पुरं केल्लेले तपस्सू महा तपस्सू कशी म्हणून सांगचे तांग त्या नमुने परम सौभाग्य मेळला गजला म्हणत त्यांनी तांगेल खंयची नमुने तपस म्हणून ना त्या नमुने महा तपस करून तांका उन्मत्त जावतसले एक देवाल वैरी उन्मत्त जावतसले एक सौभाग्य मेळला तांनी लेक्चसिले देवाक तांगेल बम्मणो म्हणून तो ऍक्च्युली अखिलांड कोटी ब्रह्मांड नायक तांनी लेक्चसिले मिगेल बम्मणो म्हणून आणि त्या देवाले पायू चिडूचसिल त्यांनी पाय आणि विंगड विंगड देवाक निकट जाऊन सेव करतसे तांनी लेक्चसिल तो मेगेलो म्हणून सांग तो पूरे जनालो अखिलांड कोटी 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 ब्रह्मांडाचे प्रति एक एक जीवात्मल तो तांनी लेक्चे तो आमगे मिगेलो म्हणून सेव करतसिले निस्वार्थ जाऊन मोगारी साधू संताले गुरी जाऊन असेल हे कृष्ण तो कृष्ण मानव रूपी जाऊन अवतार घेतल्यार बाई तो वेदांत सांगेल तसं धर्मतत्व पालन कोण दाखयला कशी एक आदर्श ग्रहस्थान का ग्रहस्थाश्रमान कश का म्हणून सांगून ताणे स्वयं ग्रहस्थाश्रम राबून धर्म अर्थ काम मोक्ष कशी कोरका म्हणून सांगून दाखवून दिला ना मुखार कोणी तागेल वयर बोट घाल म्हणच्यान कृष्ण गृहस्थ जावन असून ताणे जप करनी ताणे ध्यान करनी ताणे दान करनी ता स्कूला वचनी गुरुकुला वचनी शिकनी कोणी बोट दाखवून म्हणच्यान प्रति एक एक्झॅक्टली ताणे फॉलो केला तशी गृहस्थ धर्माचे अत्युन्नत मौल्य आदर्श पूरा फॉलो केले तसले ते कृष्णाक 16,108 बायल आशिले तांतू रुक्मिणी सहित 8 प्रधान बायलो कडेरी तांका एक एक बायलेंक वय दद्दा चेल्ले चेडू आशिले एक एक चेल्ली चेडू आशिले आलोचन करा 16,108 मल्टिप्लाय बाय 10 इतली जन चेला चेडू प्लस 16,108 इतले चेली चेडू तांगेले ಒಟ್ಟು ಚೆರಡುವಾची कितली की लक्ष येता चेल्लेची 1,61,800 येता इतले जन चेले चेडू जल्वे तांतू त्या चेले चेडू ಅಂತ वय 18 जण चेडू चिके प्रधान जावन आशिले ते 18 जण चेडू वाले तांका अपरिमित शौर्य पराक्रम आशिले तांगेल नाव प्रद्युम्न अनिरुद्ध दीप्तिमान भानु सांब मधु बृहद्भानु चित्रभानु वृक अरुण पुष्कर वेदबाहु श्रुतदेव सुनंदन चित्रबाहु विरूप कवी आणि न्यग्रोध म्हणून तांतू प्रद्युम्न म्हणून सांगल्यारी कृष्णाले
कसं नाही पूत अनिरुद्ध म्हणून सांगला री कृष्णाला तो वै पूतूची प्रद्युम्नाक एक पूत आसिलो म्हणा कृष्णाक एक नातू आसिलो अनिरुद्ध म्हण तो अनिरुद्ध नाही अंक अंतू सांगेल पुरे कृष्णाले पूतूची ತಂತು इतले 18 जन ಅಂತುವೈ त्या ಚೆಲ್ಲೆಲಂತುವೈ ಮೇನ್ जावन प्रद्युम्न रुक्मिणील पूत तो प्रद्युम्न पळोवच्याक एक्झॅक्टली कृष्णाल म्हणके आसिलो हं? तो कसं नाही महारथीक जावन आसिलो रथांत पुरे भारी एक्सपर्ट तो प्रद्युम्न कोणाक वर्डीक जत म्हळ्यार रुक्मी रुक्मी म्हण कोण रुक्मिणीला तಮ್ಮ की भाव तಮ್ಮ की अण्ण की रुक्मी म्हण आसिल ना रुक्मीला दूव रुक्मवती तिक वर्डीक जाता कोण प्रद्युम्न कृष्णाल पूतू रुक्मीला दूवेक वर्डीक जाता रुक्मवती म्हण तिगल तिगल गर्भांतू अनिरुद्ध म्हणून चरड येता प्रद्युम्नाक ह्यो अनेक अनिरुद्ध ता पळयल्यार कृष्णाल पूत अनिरुद्ध ह्यो कृष्णाला नातू अनिरुद्ध त्या अनिरुद्धाक 10,000 हस्ती बल असेल की एकल्याला भितर तितले बल असेल 10,000 हस्तीले त्या रुक्मीला नत्तू नत्तू म्हळ्यार हो कसं नाही दुवेले पूत कोण अनिरुद्ध असनव रुक्मीले अनिरुद्ध हो अनिरुद्ध प्रद्युम्नाल पूत अनिरुद्ध कोणा वार्डीक जतकी रुक्मीले पुत्ताल दुवेक वार्डीक जतकी रुक्मिले दुवेल पूतू पुत्ताल दुवे वाडीक जाता तिगेल नाव रोचना म्हण नाव आसिले तशी त्या रोचनांतू एक चेडू जाता त्या चेडाल नाव वज्रा केदन यदुकुल नाश जाता ते प्रभास क्षेत्रांतू ते तांके हे मेळता नवे शाप मेळता तदन ते एक लोखंडा कुडके निमित्त पूरा यदुकुल नाश जाता पूरे यदुकुल नाश जाता जाल्यार ते गदा युद्धांतू वरचे एकलोची तो वज्र हो वज्र कोण रुक्मीले नातू अनिरुद्धाले पूत वज्र हो एकलो वर्ता मागीर हत्ते एक चेडू जाता तागेल नाव प्रतिबाहू त्या प्रतिबाहू पूतू सुबाहू सुबाहूल पूतू शांतसेना शांतसेनाल पूतू शतसेना अशी ತಂಗೆಲ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಯದುಕುಲ ಮುಕರ್ಸಿತ हे यदुकुल ಅಂತೂ सगळे यदुकुल ಅಂತೂ जल्लेल तसले कोणेय बडव नासिले कोणेय उणे उणे चेडूवांक हे करनी अल्पसंतानी नासिले पुरा जनाक डझन गटले चेडू कोणेय अल्पायुषी नासिले कोणेय मध मध्ये ऍक्सिडेंट जावन मरचे अन्नेक रोग रुजीने मरचे कोणेय ना अल्पायुषी कोणेय ना बडव कोणेय ना अल्पसंतानी कोणेय ना तशी कोणेय दुर्बल जावन हात ना दोळ ना उलचे ना तसल पुरे संतान वयना कोणेय ब्राह्मण संस्कृती उपेक्ष करची तसल जन वयना पुरे जन तांगेल संस्कृती कल्चर फॉलो करतलेची कोणेय हे नक मक्का ते मॉडर्न कल्चर जाय तें जाय देव ना तसल पुरे म्हणतल नाची पुरे चांग कसं सोलची तशी यदुवंशांतू सुप्रसिद्ध महाकार्य केलेले असंख्यात महापुरुष आसिलेंची त्या कितली जन पळया कृष्णाल चेडुवांची लॅक केल्यार लक्षां लायताची तागेले नात्र तागेले बायलो अन्नेक पूर ऍड केल्यार कोटी लायताची ताजी मध्येन तू सगळे यदुकुलाचे कितले जन आसिले म्हण लॅक करू कितले दिवस जावक पळया 10,000 वर्ष म्हणारी 10,000 वर्ष जाल्यार वय सांगेल नंबर काउंट करू जायना की तितली मोठा पॉप्युलेशन जनसंख्ये त्या नमुने ताकाची कृष्णान प्लॅन कोर न्हू त्या प्रभास क्षेत्रांत पुराय जन एकला एकले मार न्हू वच्ची म्हण कितें तागे लील केले कसला म्हणारी ताने येवचे येताना देवान केदन आविर्भाव जावन येवका तदन तागेल ते पुरे सेटअप असता इतले देवते नेवका हांगेल पुरे शाप अस हांगेल पुरे वर अस ते हन्नी पुरे हे लील कूर अस तश पुरे तागेल पुरे सेटअप आ प्रकार येवन आसिल पूरा देवतेक माक्षी पेटोका तश जावन एक राशी यदुकुलंतू जन आयलेले
तांगेले टीचर्स गुरुकुल ಅಂತೂ ತಿತ್ತಿತ್ತೆ ಖಾಲಿ ಯದುಕುಲ ತಂಗ್ ಸಿಕ್ಕೋಚಾಕ ತಂಗೆಲ್ ಟೀಚರ್ಸ್ ಅಲ್ಲ ಗುರುಲ್ ನಂಬರ್ ಕಿತ್ಲೆ ಸಿಲ್ಗೋತಸ್ವ 3,88,00,000 3,88,000 तितली जन गूर असिलेंची म्हणून शुकदेव गोस्वामी म्हणता हा ऑथेंटिक सोर्स ಅದಕ್ಕೂ ऐकला कसला म्हणारी 3,88,000 जन गूर असिल्या सिकोच्याक तितले जन म्हणारी तांगेला आलोचन कराची जनसंख्या कशी असेल म्हणून उग्रसेन एकलोची तगेल परिवारांतू 30,00,000 कोटी 30,00,000 crore परिचारकर परिवार तितली जन असेल परिवार असेल एक परिवार तांगेल कामाचे त्या पुढे सेरसून तितली जन 30,00,000 crore तदना सगळे यादव मात्र एकल्यालेची उग्रसेनाले इतल्या कृष्णाले अनेक कितले की लक्ष खाली यदुकुलालेची कितले हे असिल जन असिल्यांची तशी ते कोण ते पुरे देवती पुरे ಹಂಗ ಇರಲಿಕ್ಕೆ ಕೋಣ ಮನುಕುಲ ಅಂತೂ ಜನ್ಮ ಗೆತ್ತಿಲ್ಲ ದೇವಾಲಯ ಇನ್ಸ್ಟ್ರಕ್ಷನ್ ಪ್ರಕಾರ ಕಡೆರಿ ते राक्षस पुरा असेल ना देवते लोटू युद्ध करचेसील राक्षस तान्नी पुरे मानव जावन आयलेले की तदन दुरहंकारी जावनु सामान्य जना पुरे बाद दिवसले ते पुरे राक्षस जन्म घेतिल्के तशी त्या राक्षसांक मोरच कतीर यदुकुल ಅಂತೂ येवच म्हणके कसने देवतेंक पुरे देवान ऑर्डर केलेले तशी तन्नी 101 विंगड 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 फॅमिली इंतू देवती पुरे जन्म घेतला अस तशी जलारबाई त्या देवतेन पुरे देवूची आमगेल कृष्णूची आमगेल परम पुरुष देवोत्तम परम पुरुष तोची सुप्रीम तो बद देव म्हण सांगून 101 कुलान तसल्यार बाई तांणी स्वीकार केलेला असा कडेरी कृष्णाक भारी निकट जावन आशिल्यांची मागिरी त्या वृष्णी यादव पुरे जन कितली मट कृष्ण प्रज्ञांत आशिल्यांची म्हणारी तांणी बेसताना उडयताना न्हिदताना उलयताना खेळताना नाचताना सगळो वेळ कृष्णाले ध्यान करत आशिल्ले त्या नमने कृष्णाक निकट जावन कृष्णालेची उडगास करता आशिल्ले अति येवचे चारी श्लोक ते फलश्रुती लास्ट इयर ಹಂಗ ಶೇಷಾದ್ರಿಪುರಂ ಬ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಇಸ್ಕಾನ್ ಅಂತೂ ಜನ್ಮಾಷ್ಟಮಿ ಟೈಮರಿ ತನ್ನ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಶ್ಲೋಕ ಮೆಮೊರೈಸಿಂಗ್ ಕಾಂಪಿಟಿಷನ್ म्हणून दवरतची चारही श्लोक विथ अनुवाद सांगूक तदना तांणी हेंच दवरलेले 10 90 47 48 49 50 तशी हांव तांत पार्टिसिपेट केलेले तांतूं फर्स्ट प्राइज मेळलेले विथ अनुवाद सांगक तशी हे भारी सुलभ चार श्लोक ते भारी सगळे भागवताचे फलश्रुती म्हणून सांगित तीर्थम चक्रे नृपोनं यदजनि यदुषु स्वसरित्पादशौचम् विद्वित् स्निग्धा स्वरूपं युयुर्जितपरा श्रीयदर्थेऽन्ययत्न यन्नामा मङ्गलग्नं श्रुतमथ गदितं यत्क्रतो गोत्रधर्म कृष्णस्यैतन्न चित्रं क्षितिभरहरणं कालचक्रायुधस्य पुढे गंगा हे लीले पुढे द्वापर युगाचे कृष्णानेच पुढे लील आशिल्ले वामन देवाले तांतू गंगे आविर्भाव जावन येता तशी गंगा भारी तीर्थ नाही म्हण सांगून नाव काढलेली जाल्यारी कृष्णाने तरी गंगेल नाव काढतल नाची कसला म्हणारी गंगे कृष्णाल पाद दुल्ला वै पवर्फुल वै जला कृष्ण केदन यदुವಂಶ ಅಂತೆತ್ತ ತದನ ಗಂಗೆಲ್ ವೈಭವನ ಕಸಲ ಮಳ ಯಮುನೆ ಕೃಷ್ಣನ್ ಫುಲ್ ಕೆಳ್ಳಲ್ ಯಮುನೆ ಅಂತು ಕಡೆರಿ ಕೃಷ್ಣಲ್ ಶತ್ರು ಕೃಷ್ಣಲ್ ಪ್ರೇಮಿ ಕೃಷ್ಣಲ್ ಪೂರಾ ಮಿತ್ರ ಪುರಾಜನ हे जगत तांतू आध्यात्मिक जगत तांतू शाश्वत रूप पाविल तसल जन आणि पुरा जन पळया खंचे लोक अंतस्व लक्ष्मी कृपा कटाक्ष पात्र जाऊ का म्हणून सांगून तांके केदनाय मनांत आश असता जलारी ते स्वयं तृप्ते ऐश्वर्य देवते लक्ष्मी
लक्ष्मीक कोण इष्ट लक्ष्मी अचंचले लक्ष्मी साक्षात तीच सांगता ती गेल तोंडांतू 5th कॅन्टो 19th चॅप्टर अंतू ती सांगता हांव अचंचले कोणे आपयल्यार वत्ता येता हांव चंचले हांव वत्ता येता हांव कोणा ती अचंचल जावन स्थिर जावन रावता म्हळ्यार कोण मेगेले देव मेगेल पती नारायणाले आराधन करता तांगेल ती मात्र स्थिर जावन आसचे नारायण साक्षात कोणा ती रक्ता म्हण देव म्हणत म्हळ्यार भारते मानव जन्म प्राप्य कोण भारतांतू मानव जन्म घेतला ते भारी श्रेष्ठ तांगेल जन्म सौभाग्यशाली कलियुगांतू सौभाग्यशाली भारते मानव जन्म प्राप्य तन्नी भारतान मानव जन्म घेऊन इतली सौभाग्यशाली जावन वय भागवत ना जाल्यार तांगेल घरांतू तांगेल ते सौभाग्यशाली जन्म वेस्ट भारते मानव जन्म प्राप्य भागवतम नाय सूतम पापम परिगते आत्मगते तुते कृत तांगेले जन्म आत्महत्या केलेल्याक सम खाली खावचे पिवचे निद्दोचे इतले जल तांगेले वेस्ट कसला म्हळ्यार तांणी एटलिस्ट एस्पेशली पुरा भारतीयान भागवत आसूका कसला म्हळ्यार तांतू त्या नमने अमृतस म्हळ्यार केवल ऐकलेल मात्रक वज्जिलेल मात्रक भागवत कांड दवरलेल मात्रक ते साक्षात कृष्ण तो भागवत कांड दवरलेल मात्रक तांगेल घरांत कृष्णाल वासस्थान असता गंगा यमुना सेरसून पुरा सप्त नदी सप्त क्षेत्र तीर्थ क्षेत्र हरिद्वार कांची तिरुपती पुरा तांगेल घरा असता कसला भागवत म्हळ्यार साक्षात कृष्ण हंग म्हणत पळया हे ऐश्वर्य देवते लक्ष्मी केवल त्या देवाक पाविलो ते लक्ष्मी आमक जावक हवं लक्ष्मी कृपा कटाक्ष पावक हवं आमक तो देव जावक आम्ही ते देवाला आराधन करक त्या देवाला आराधन कश करेत खाल उदबत्ती दाखवून नाही देवाला आराधन करचे तागेल बग्गे ऐकून ऐकूच काही नको नो भागवत ಅದಕ್ಕೂ भागवत मात्र ऑथेंटिक सोर्स गीता प्रेस भागवत ₹1 म्हणत ते ऑथेंटिक नाही कसला म्हण ते बरयलेले नास्तिक जनान तक्का देवाल वैर ನಂಬಿಕ್ नास्तिकता तशी ते फर्स्ट प्रभुपादान सैड ಆಗಲ್ಲ ते एथिस्टान बरयले ते नक्का ते संबरेनी त्याचे अनुवाद वै काय लायक ना ते अजून एक भक्त जाय नी कोणे जाल्यार हे प्रभुपादान बरयले तसले भागवत ऐकून वज्जून दवरन टाइम बॉम्ब केदन स्फोट जात म्हण कळ वज्जून ऐकून 1,00,000 चढ ಕೋಟಿಲ ಭಕ್ತ ಜಲ್ಲೆಂಚಿ ಕಿತ್ಲಿಕ್ಕೆ ಜನ ಭಕ್ತ ಜಲ್ಲೆಂಚಿ ದೇವಾಲ್ ಬಗ್ಗೆ ಗೊತ್ತನತ್ತಿಲ್ಲ ಕೃಷ್ಣ ಮನೆ ಕಸ್ म्हण ಗೊತ್ತನತ್ತಿಲ್ಲ तसले एक फॉरेनर समेत म्लेच्छ गाय्यल मांस खाऊन असेल जन समेत परमहंस परम वैष्णव जलेंची कसं लाक त्या नमुने शक्ती अस भागवताक आणि ते बरयलेले ते अनुवाद ऍज इट इज केला ते आमगेल श्रीला प्रभुपाद ताकाची तशी ते देवाल नाम केदन श्रवण करता यन्नामा मंगलघ्नम मंगल नाम केदन श्रवण करता श्रुता मथ गदितम तदना संकीर्तन करता म्हळ्यार श्रवण म्हळ्यार देवाल नाव म्हळ्यार खाली तगेल नाव तेवय पॉवरफुल देवाल नाव आणि तो अभिन्नत्वम नाम नामिनो तो आणि तो तगेल नाव विंगड विंगड नाही तो आणि तगेल लील वय विंगड विंगड नाही तो आणि तगेल गुण वय विंगड विंगड नाही तो आणि तगेल रूप वय विंगड विंगड नाही नाम रूप गुण लील पुरा तोची तशी त्या केदन संकीर्तन करता संकीर्तन म्हणकुळ केदने उडगास दौरका पद मात नाही नाम रूप गुण लील भागवताची तदन अशुभ जल्लेल पुरा नाश जगता तांगेल घरान तू अशुभ म्हणेल विषय ना कोणाल घरा भागवत अस कोणाल घरा हे श्रवण अस कोण भागवत ऐकता देवाल नाव सांगता तांगेले जीवनांत अशुभ म्हणले ना तो कसं नाही ते देव ऋषी शिष्य परंपरेचे तत्व सृष्टी केलेलं तसं तो देव कालचक्रच तगेल अस्त्र म्हणून हांतू सांगला अंतु पळया एक कमेंट्री म्हणताची गंगा शतगुणा प्रायो मथुरे मम मंडले यमुना विश्रुता देवी नात्र कार्य विचारणा ती
मेगेल राज्य अंतू म्हळ्यार कृष्णा राज्य अंतू मथुरा अंतू यमुनेस नव्हे गंगे पशी 100 चड फेमस चड प्रख्यात कसला म्हळ्यार हांतू कसने विवादना कसला म्हळ्यार ते श्री कृष्ण ते यमुनेंतू खेळला एक राश खेळला तागेल पाद धुळी स्पर्श ते गंगेल पशी चड यमुनेक मेळ्ळा ताकाची 100 चड तिका प्रख्यात ताकाची द्वापर युगांतू गंगेले वैभव ना म्हण सांगून कडेरी अ हें ದ್ವಾಪರ ಯುಗ ಲೀಲೆ ಜಲ್ ಕೂಡ್ಲೆ ದ್ವಾಪರ ಯುಗ ತು ಕೃಷ್ಣ ಲೀಲೆ ಅಂತ್ಯ ಜಲ್ಲಿ ಕೂಡ್ಲೆ ಕೃಷ್ಣ तो ಕೂಡ್ಲೆ हें कलियुग अंतू कलियुग जनाले उद्धार खातीर कलियुग जनाक फील जावचें ज हांव ना हांव आविर्भाव चमकलो न्ही हांव चमकलो म्हण तांकां कळचें नज म्हण सांगून तो ಕೂಡ್ಲೆ ते उद्धवाक सांगचें तुम नेक्स्ट स्कंदांत येता तो उद्धवाक सांगून ग्रंथावतार रूपार येता ते खंयची ग्रंथ श्रीमद भागवत ग्रंथ हे आमगेल आत्ता आसचे हे कसं गोत्सवात ದಂಚಿ स्कंद कृष्णाल तोंड ದಂಚಿ स्कंद कृष्णाल प्रसन्न मुखारविंद आम्ही वादित कृष्णाल तोंड ऍक्च्युली तशी ग्रंथावतार रूपारी कलियुगांतू आमगेले उद्धारा खातीर हे पूर लील ताण कसला केल्ले त्या राक्षसा मारूक ताणे खाली संकल्प केल्यार पुरो जाता ताणे जावन अवतारी जावन कसला येवका जाल्ले कसला म्हळ्यार ताणे येवन कसं पुरो केल्ले तो कश दिसतासिलो तागेले नाव कसं आसिले म्हणून उरलेले ऐकलेले वज्जिरेल मात्राक कलियुगांतू कष्ट भोगता आसिले जीवात्म पूरा येवच मेगेलागी तांक मेगेल वेर मोग येवो तांक पुरो विसरला हांव कोण म्हणून तांक उडगास येवो तांणी वापास मेगेला येवची म्हणून सांगेन एक तागेले आशी ताकाच तो विंगड विंगड अवतार घेवन येता आम्ही ते लिहिले आस्वादन करचे खातीर आमगेल पुनरपी जनन मरण फुल स्टॉप घालचे खातीर तशी हे पूर आसचे आमगेल खातीर हे वाजूच्याक बरोवच्याक बरो रिजन दिवचे ना हे आयकुच्याक पुरे रिजन दिवचे खाली मूर्ख प्रल्हाद महाराज म्हणताची कोणाक हे भागवत नाका तांनी विष तंतनीची विलिंगले पिवचे म्हण विलिंगली ड्रिंकिंग द पॉयझन अनेक कडे म्हणतात चर्वित चर्वणाना चबिले चपचे म्हळ्यार आम गोतस हे जनन मरण ते सैकल आस तेंच वपास स्टँड जावकम हे नाका देवाल नाका ते तांणी पुरो मूर्ख कोणाक कसने अंत इंट्रेस्ट येता तांणी तांगेल हे लास्ट जन्म भगवंत 4 अध्यायात म्हणता जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्वतः त्यक्त्वा देहम पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन ओ टाइम जन्म हे मेगेल जन्म आणि कर्म मेगेल विंगड विंगड जन्म आणि हांव केलेले लील पुरे कोण ऐकता वेत्ति तत्वतः विथ फिलॉसॉफी विथ आचार्याल कमेंट्री आम्ही श्लोक वजन म्हाका कर्ज जाता आम्ही कसं नाही अनुवाद वजन म्हाका कर्ज जाल्ले म्हण नाही कमेंट्री विथ भावार्थ विथ पर्पट कोण वाजिता त्यक्त्वा देहम पुनर्जन्म तांक पुनर्जन्म ना वाजून कितले अर्थ जाल्ले कितले उडगास आस म्हणून एक्झाम ना तुम्ही लेखू नकोच्यो यो म्हाका पयर वाजिल्ले उडगास ना काय वडना ताणी म्हणलेले ते कोणाक कळटा तितलेची एक्झाम ना तुम्ही भिवू नकोचे यो म्हाका कसं नाही उडगास असना मात्या वचना काय वडना ऐकल्यार पुरके तशी नेक्स्ट 2-3 श्लोक असं मग वर करूया जयति जननी वासो देवकी जन्मवादो यदुवर परिशस्त्वैर्दोर्भिरस्यन्न धर्मम् सिरचन व्रजिनग्न सुस्मित श्रीमुखेन व्रजपुरवनितानां वर्धयन् कामदेवम् जननिवास तागेल अनेक नाव जननिवास म्हळ्यार सकल जीवीले अंतिम आश्रयदात आम्ही लेक्स्ट आमगेल आश्रयदात अम्मा आनो बामणो चेडुव तान्नी पुरे टेम्पररी आमगेल एकक देहाक एकक अम्मा अनु चेडुव असाची ऍक्च्युअल
आश्रयदाता ऍक्च्युअल कोण देव कृष्ण जननिवासत तशी तो देवकी नंदन यशोदानंदन म्हण पुरे ताका नाव आसा यदुवंशाचे मार्गदर्शी तो तागेले बाहूंतु अशुभ जावन असेल पापील पूरा नाश करत तो तागेले सानिध्य मात्रांतू अशुभ असेल पुरा नाश करत तो तागेले आनंदमय मंदहास निमित्त वृंदावनाचे गोप्याले कामवांचे पुरे प्रचोदन करतसिलो तक्का जय जयकारू इत्थं परस्य निजवर्त्मरिरक्षयात् लीलातनोस्तदनुरूप विडम्बनानि कर्माणि कर्मकषणानि यदुत्तमस्य श्रूयादमुष्य पदयोरनुवृत्तिमिच्छन् तगेले भक्तियुत सेवा तत्व भक्तियुत घ्यायची सेव करचे वेळी कशी भक्तियुत जाऊन भक्ती सेवे तसले सेवा तत्व रक्षण करचे खातीर ते बाग कृष्ण भागवतांतू ಕೊಂಡಾಡಿल तसले लीला रूप अवतार घेवन येता कसलाक सेवे भक्ती भक्ती वापस वापस ताणे राक्षस मारचे खातीर मात्र येवची न्ही भक्ती तत्व स्थापन करचे खातीर तागेल भक्तांक रक्षण करचे खातीर विंगड विंगड रूप घेवन येत असता तागेले पाद पद्म निष्ठेरी कोण सेवन करता प्रतिजन सेवन करका आणि तागेले प्रत्येक अवताराचे चटुवटिकेचे लीलेचे श्रवण करका दादन कसे जात की त्या प्रत्येक चटुवटिक ताण केलेले रूप अनुरूप जावन असता त्या श्रवण मात्रान तांगेले काम्य कर्म फल पुरा नाश जाता आज ते केलेले पुरा कर्म फल पुण्य पाप ह्या जन्माचे पुढली जन्माचे कोटी जन्म पुढले पुरा नाश जाता अंतु कोणे पट्टी म्हणताच वा वेदव्यास शुकदेव गोस्वामी पट्टी म्हणतस वा ना या बदची लास्ट मर्त्यस्तयानुसवमेदितया मुकुन्द श्रीमत्कथा श्रवण कीर्तन चिन्तयैति तद्धाम दुस्तर कृतान्त जवापवर्गम् ग्रामाद्वनम् क्षितिभुजोऽपि ययूर्यदर्था कोण मस्त मस्त प्रामाणिक जाऊन निष्ठेरी श्रद्धेरी देवालय दिव्य विचार म्हणारी भागवत प्रति दिवस ऐकत की त्यांच नाव आम्ही स्टार्ट जाता म्हणजे नित्यम भागवत सेवय नष्टप्रायेष्वभद्रेषु नित्यम भागवत सेवया भागवत सेव केले कुळे नष्टप्रायेष अभद्र पुरे नाश जाता अशुभ पुरा नाश जाता त्यांची स्टार्टिंग अंतूय म्हणल्या एंडिंग अंतूय कसं की देवाल भागवत प्रति दिवस कोण ऐकत की संकीर्तन करत की म्हणारी ऐकूच मात्र नाही स्वार्थार आमक मात दवरची नाही विंगडा काही सांगका आमगे सगळे गुरु परंपरे ह्यांच म्हणजे यारे देखो तारे कहा कृष्ण उपदेश तक्का प्रभुपाद ब्रॅकेट अन बरेताची भगवद्गीता अँड भागवतम भगवद्गीत जतरी भागवत म्हणका म्हणना भागवत अँड भगवद्गीता भागवतम फर्स्ट असे तर भगवद्गीते मागीर बी असेत कसं नाही जाता पुरे जनाक सांगाची कसं सांगका कृष्ण उपदेश भगवद्गीतेच की भागवताच की कहाणी की कसं नाही कसं जाता तसल पुरे सांगका कोण हे विचार प्रति दिवस ऐकत की संकीर्तन करत की ध्यान करत की तांका दिव्य भगवद्धाम प्राप्ती 100% जाता तांका त्या खंचित आणि चक्रांत जन्म मरण तपसून घेवचे जायना कंपल्सरीली पडका त्या चक्रांत तांनी पणाची तकाची विंगड विंगड राज महाराज होडोड जन पुरे सो तांगे लौकिक घर पाठ पुरा सोण वनवास घेऊन वानप्रस्थ येऊन देवाला ऐकताची कसलाक चक्र नाक आमकानी आमक देवाला चरणाची चरणाक शरणो म्हण सांगून सांगताची अंगम गेले श्री कृष्ण वैभव जल्ले ದಂಚಿ ಸ್ಕಂದ ಮುಕ್ತಾಯ ಜಲ್ಲೆ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಚರಣಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ग्रंथराज श्रीमद् भागवत महापुराण की जय शिला प्रभुपाद की जय कसने प्रश्न असता निमगी याची आन्सर करचितले कसं